एहू सारा मंगसा हरे, चाब चाब के पूरा खून ला चुहक दिही। ले चल, तोर पारी हे। बिजली ऑफिस वाले मन ला का बतान, रात अउ दिन लाइट ला गोल करके रखे हे। कम से कम सुते बसे के बेरा चालू रखतिस। हाँ, ओती घर म लइका मन किरी का निंदियात हे, तिहा मन भोगत। ओतेक ओतेक बिजली के बिल पटाथन तभो सुख चैन नइ हे। चलो अभी जाबो का बिजली ऑफिस? अरे फेर कहाँ ओतेक दूरिहा जाबो, बनात होही, आ जाही अपन जल्दी। या, 2 घंटा हो गे नइ आथे, अब आ जाही। चलो जाबो। ए गा, बिजली ऑफिस वाले भैया, अरे आ ना गा। कइसे, तुमन ला का परेशानी हे? तुमन काबर नरियात हव? अउ का परेशानी हे किथे? एती हमर गांव पूरा भुसड़ी चबई म परेशान हे, अउ एखर बर हमन नरियात हन। अइसन नइ हे भाई, 5-10 मिनट में बन जाही, बहुत टाइम के गे हे बनाए बर, आते होही। तुमन ला का हे, तुमन तो एसी में लात ताने सो रहिथव, हमर लइका मन ला मच्छर भुसड़ी चाबत रहिथे। कहूँ 5 मिनट में लाइट नइ आही, तुमन सोच लेहा। हाँ गा, मालिक हवा, आ जाही, जावा। अउ आज के बाद लाइट गोल नइ होना चाहिए, बतात हन, है ना गा? हाँ। का कहिस हे? अब अउ थोड़े गोल करही। अब कहाँ गोल करे सकही? उमन ला धमका के आए हन ना बने। कहे धुन अइसने बड़ई मारत। बता रही मन ला, तुमन हमला नीचा टेढ़ा समझथव गा। अरे ए दरी त बंद करके देखय। ले अब बने झन होवय लाइट गोल। अउ आजे भर नहीं, अब हमर गांव कभू लाइट गोल नइ होय। बने धमका के आए हन ना। ये क्या हो गया? बने धमका के आगे हो का रे? लाइटो गोल नइ होवत हे। एहू निपोर मन ला अभी ये लाइन गोल करना रहे। साले होय में आके बड़ई मारत हव।